व्यक्तीला ज्ञान देतो रे. आता या मुळे मी पुन्हा पुन्हा मान म्हणा रे. हो, मान म्हणा आता आणू वेणी पुन्हा पुन्हा. कारण की जन्म मळो अनमोल, सुजो रकाडेस तोल. सेती मिठो मिठो बोल. हा. नेक वेताणीन चाल. नेक वेताणीन चाल. हा. जगेर माई किंमत कमाल. पण जगा, वात कस वेगी? कस रे? एक माटी कानी मोटरसायकल लेलदो नवीन. हा. नवीन मोटरसायकल लेलदो, मोटरसायकल लेर बाद निकळो. निकळो. अब निकळो, हवे रोडेती चलो जारो. वा, वा, थंडीर दन वेते. थंडीर दन, हवे रोडेती चलो जारो, स्वेटर। जॅकेट पेर लिदो। हा, जॅकेट पेरलेर बाद। वा, वा। काई वेत? चेन लगा लिदो, पण थोडसेक लगायो। थोडसेक लगायर बाद। गाडी चाल, पण हवा भरान लार खेचो। लार खेचो। जॅकेट लार। जॅकेट लार खेचो। हा। अब हानू करता, करता, करता। वा, ज्यादाच मातेवाळो वेतो। ज्यादा मातेवाळो वेतो। हा, मातेर वापर किदो। मातेर वापर किदो, काई किदो? कलागो, ई स्वेटरेम हवा भरारीच, होटो खेचरीच। होटो खेचरीच तो। चेन पूर लगालेर र कोनी। पूर लगालेर र, निकळ जायर। काढान वलटो पेरा कला। वलटो, वलटो पेरा कला। काढ लिदो स्वेटर, वलटो नाक लिदो। वलटो नाकेर बाद। झोकेती चलो जारो। झोकेती जायर बाद आंग काई हो? धुंदी धुंदीम चल जारो, गाडी स्लिप वेगी, गाडी पडी एकडीन ई पडो। ई पडो बरासेम। अब बरासेम पडेर बाद। अब बेसुध पडगो। बेसुध पडगो तो वोवडीती परती। बाजूती धनगर ढळ मेले। धनगर ढळ मेले, धनगर आये धाटे। बुवा गेला म्हणे। बुवा गेला, बुवा गेला म्हणे। गेला। जशी धाटे आये, धाटे आये। देखे तो सदेम छेनी। देखे तो सदेम छे। सदेम का छेनी कलागो, येर मुंडी वलट फरगी। वलट फरगी कला। येर। बाकी काहीच कोनी कला, येर मुंडी वलट फरगी। तर काही घाबरू नका म्हणे। बस। दोन जण पाय दाबा म्हणे। हाव। दोन जण हात धरा। हात धरा। एक जण वरून बसा। वरून बसा। मी मुंडक फिरवतो। ताबडतोबच काम करून टाकू म्हणे। लवकर। हा। अब जस वो वरून सुसो, वसो वो कर नाके। वा, वा। अब फेराय मुंडी। वा, सदेम वेती तोडच नाके। तोडच नाके। माटी बेसुध हुयो तो 10 मिनिटे। हा। 10 मिनिटेम आयवाळ। आयवाळ। पण लगेच तोड नाके। कामच कर नाके। कामच कर नाके। पछ। वा। ई कारण केरो? वा, वा, धुंदी। धुंदी। हा, वा। पछ धुंदीर माई मत चालो, हा, वा। जीवन ई धुंदीम गमायर छेनी। छेनी रे, छेनी। ई अनमोल किमतीरो देह तमने हमने मळो तो धुंदीम कोनी गमायर। हा। मान म्हणा रे, आता वेली पुन्हा पुन्हा। मान सदनो, आता वेली पुन्हा पुन्हा। ए, गुरु दारो सांगले सेती मिठो मिठो रे। सदा जगते बेधारी रो गुणाए गाए। राम बोलो रे, आता वेली पुन्हा पुन्हा। महाजन रे, आता वेली पुन्हा पुन्हा। हो, अशा प्रकारे ते हमार खरोखर विठ्ठल भाऊ राठोड, रेवाळो असोला नाईक तांडेर हमारो भाई, एनोर सामुती मंडळीन 101 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। कारण केर छ की खरोखर गुरु दयारो संदेश। वा, वा। सेती मिठो मिठो रेस, सेती मिठो मिठो रेस। भाई भाईर माई। वा, वा, फूट मत पडे। फूट मत पडे देस। आछो वागन जायस, आछो वागन जायस। कारण भाई भाई आछे जर वागे, तो दुनियार माई एक प्रकारे कीर्ती झेंडा लाग, झेंडा लाग छ। एका लाडो छो भाई भाई मा। एका लाडो छो लढाई। वा। करताणी के, का लडो छो भाई भाई म, काई पडो छो वो लडाई म। मजा एकी माई रे। एकी माई रे, जत मतरो ओत सेवा छे। सेवा छे। ओ, हमार जुने बाप, दादा, डोकरी डोकरा हमार लेंगी बोले। हरसा मामाने लेंगी बोलते ते, कुणस लेंगी बोलते ते? वा, वा। हा? एका मतरो ओता गोकुळ नगरी, एका मतरो ओता गोकुळ नगरी। एका मतरो ओता गोकुळ नगरी, एका मतरो ओता गोकुळ नगरी। ओ नगरी मा सेवा भाया बी वसावो। ओ नगरी मा सेवा भाया बी वसावो। ओ नगरी मा सेवा भाया बी वसावो। लेंगी कोनी बोले? एक मतरो ओत गोकुळ नगरी, वो नगरी माई सेवा भाया, जेता भाया, सामका याडी, हो, रामराव बापू, नायक, कारभारी, डाय, साणे, तम, हम। कुणसी नगरी मा? जत एक मतरो छ ओत। पछ आपण एक विचारेती रा, एक विचारेती आपण चाल्या, जना जरूर आपणे सोबतेर माई 10 लोक कोनी 50 लोक आव, 50 कोनी 100। कोनी काई? अरे मिटेपणेर माई भगवान छ। करताणी हमारो राहुल भाऊ राठोड, रेवाळो असोला नाईक तांडेरो, ये हमारो नंगारकरी, एर सामुती 501 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद, काई चिंता मत कर। तो अशा प्रकारे ती का लडो छो भाई भाई मा, ए काई पडो छो लडाई मा। अशा प्रकारे ती, मेरे भाइयों, लडो मत, झगडा तंटा करो मत, भाई भाई आछे रा, आछे वागन जावा, आणि एक प्रकारे जगेर माई नाम करन जावा। अरे, अंगेर पिढीन तरी शिकान जाव, अंगेर पिढीन शिकान जाव। या हमारी नौजवान एक प्रकारे तमारे हुड्यांग बेसच, ओन आछी सलाह दो, आछे विचार दो, कोनी काई? कोई तमारो सामळताणी शिक जाव। आणि ये नौजवाने पर एक प्रकारे तमारो भविष्य छ। कारण केर छ आणि नौजवानेन बी सुद्धा केर छ। मान रे मान, जाग रे जवान, तारे भरोसे बने तेरी जान। मान रे मान। जाग रे जवान। जाग रे जवान, तारे भरोसे ये देशेरी शान। कर आछे काम। विय तारो नाम। पछ याडी बापेन मळ जाय रे। याडी बापेन मळ जाय। मान। मान याडी बापेन जर मळार विय, तो आछे कर्तव्य करो, आछे काम करो। अतराज कोनी। हो, संत एक जाग लिखित वात आज भी लिखी छ। कुणस? कुणस? मानवी जीवनाचे निदाने. सच्चिदानंद पदवी घेणे. एवढा अधिकार नारायणे. कृपाव लोकने दिधला. हा, मनक्या जन्म जनरल ठेसन जगा। हाव रे। मनक्या कंती। वा वा मास्तर। मनक्या कंती। डॉक्टर। मनक्या कंती। कंपाऊंडर। मनक्या कंती। तहसीलदार। मनक्या कंती। चीफ साहेब। मनक्या कंती। कलेक्टर। मनक्या कंती। चोर। मनक्या कंती। चोट्टा। मनक्या कंती। पोलीस। मनक्या कंती। दारू पाडेवाळो। मनक्या कंती। दारू पियेवाळो। मनक्या कंती। ज्यादा बोलली तो फुटो फोडेवाळो। मनक्या कंती। सारी वचेर कंती। दे। हा। पछी मनक्या काई पण छ। हा। पण ओन वसो उद्देश लागच। उद्देश लागच। वा। करतानी केर छ मेरे भाइयो, मान रे मान, जाग रे जवान, जागे भरोसे बने तेरी। वा वा। मीठे बोलो, आछे वागो। धर्मे सारू जरा तम जागो। महात्मा गांधी नेहरू चलेगो। बाबा तू एकलो लार रेगो। जरा जगा रे ईमान, जाग रे जवान, तारे भरोसे बने तेरी जान। अरे आज काम दिया करुणा, याडी बापेन मळ जाया रे मान। ए, हे जवानो, देशेरो आधार। त्राता मेरी लीला रे तलवार। पापी लोकुरो कर सहारा। ही मेरी देना रे, देना आधार। जगा सुतेना रे जान, जाग रे जवान, तारे भरोसे बने तेरी जान। अरे आछे काम दिया करुणा, याडी बापेन मळ जाया रे मान। हो, तो अशा प्रकारे ते मेरे भाइयो, केर छ। हा। हे जवानो, देशेरो आधारो। हा। कर्तव्येरी लेल तलवार। जवान ये देशेरो आधार छ। हो। कर्तव्येर हातेर माई तलवार लेलो। वा, वा। पापी लोकुन एक प्रकारेर वा, वा। ठार करो। हो। ओ, आणि हम साया दर पेड़, हाँ, जलाने के काम आए। वाह। सूख जाने के बाद, हाँ, जलाने के काम आए। वाह, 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 वाह। तलवार से म्यान को कभी दूर मत रखना। शाबाश। हो सके, हाँ, दुश्मनों को डराने के काम आए। वा रे भाई, वा, वा। तयारी तरी लागी। तयारी तरी लागिय। ओ, कती जायर मत को तम, पण, हाँ, जाऊ तरी करन को। जाऊ तरी करे। को। पंढरीन जायरच छेनी। वा, पण क तरी। पण क, हाँ। पंढरीन जायर जवळ पवार, हनु केई जाय। केई जाय। हाँ। तो ठीक वे जाव, आशा करू करत। हाँ। पांडुरंग आशा करत। आशा। आपणे पोरागडेन आव मत, आवच मत नी। वा, पण क तरी। पोरागडेन जावा भडा। वा, वा। हनु जर केद ने, वा, वा। ऊ सेवा भाया तमार करावं सांभळच, तमार ध्यान रखाडच। कोईतरी आऊ आऊ केवाळो बी छ। आऊ आऊ छ, आऊ आऊ केवाळो छ बा। कोनी? हा। निरा नाम जर सट गोदडी लेन पडे रिया, अन पतो छेनी जना टाइम पडो जना जर हाक मारे नी, हा, तो ऊ कानी आपण तो एकच गोदडी लेन पडा। वा, वा। ऊ सात गोदडी लेन पड वा, वा। जाय कसं? कोनी काई? हनु नवे इच्छा। वा। ओर सारू, ओन बी सावधान करा, आपण बी सावधान रहा। वा, वा। मान रे मान, जाग रे जवान, तारे भरोसे बने तेरी जान। अरे आछे काम दिया करुणा, याडी बापेन मळ जाया रे मान। तो अशा प्रकारे तमने जर किंमत करा लेरविय, तमने मान मळा लेरविय, तो आचो कर्तव्य करो, आचो नाम रखाडो, हो, जना कीर्ति रूपी ठेवा लार उरच, नहीं तो नाग जलम को आया, अना नहीं तो ठीक था। ठीक था, हल्या हल्या डुबाल्या वे जावच करे। कारण संत महात्मा वर्णन करच मेरे भाइयो, जागो निंदेन जागो जरा। ओ, आणि जागेर वेळ छ, जागेर वेळ छ। मान मळच रे जारू तो नाया रे। मान मळच रे जारू तो नाया रे। मान मळच। मानेन कती जायनी मान। वा। मान आपणेच खिशाम पडरच। हा, पण पण वसो रेणू। वसो रेणू लागच। हा। कती धुंडेन जाव लागेनी। हा। ओ, ये लोकून काय हम येन पकडन कोण लायेनून। हा। ये जबरीती हमार घर 4 वाजता रान बेटेच। वा, वा। का की वो चालो आणि 1 रुपये हमार करेर छे। हा। बंदे हानू वसूल कर करन, कर करन हमार कॅसेट काढ रे। ओ, वा, वा। पण ओर सारू काई? हा। हिम्मत कमावणा। वा, वा। हो, हा। आपणे रेणू लागच। हा। हम ये तमाम सारी, ये आपण आछे रेरेचा। हा। करतानी ये लोक हमार सहकार्य करतानी हमने गाडीम लोटन लायच। काई काई बाटी बांध बांधन लायच। पछ करण केर छ मेरे भाई, ओर सारू काई करणा। हा। हिम्मत हमने कमावू लागे, हा। इज्जत कमावू लागे, जना तमारो जगेर माई नाम रे जाव, नाम रे जावछ। मान मळच। अशा प्रकारे ती रे जाईस नीतिवान जना मळ भगवान। हा। नीतिवान जर रीस, तो भगवान मळच। मळ जाव। भगवानेन बी आपण चाट मार रेचा नी। वा। जगा? हा। भगवानेन चाट मार रेचा। हा। मात्र पण भगवान जर चाट मारो तो? वा। हा? कतेरीच रखाडे। कनाई कनाई मारायचं कोण चाट? वा। हा। हा। देख, हा। एक बाटी कानी हा। वाया करेर छ, वाया करेर छ, गडबड, गडबड, सरबड कर रो। वाया करेर छ, बा छोरी पण पिसा छेनी, पिसा छेनी, काई करू, काई करू, काई करू। हा। पण चलगो सावकारे कन। चलगो सावकारे कन। हा। अव सावकारे कन चलगो, राम राम श्याम श्याम। दयाळू वेतो सावकार। दयाळू म्हणजे आपणे आडे साहेब तेजराव भ्यासरीकर। हा। खूप दयाळू किमाळ हो बाकला सुरेश। वा, वा। हा, काई करू बापू? हा। छोरीर वाया छ, वा। 1 रुपया खिशाम छेनी। वा, वा, तार कनती मळीय करन आशा लेन आय। आशा लेन आय छू कला। हा। मेहरबानी करतानी 10,000 रुपया द। दतो। अब 10,000 रुपया दतो। अब ये दयाळू, हा। खूप दयाळू, हा। काई किदे? हा। 10 तो छेई कला। पण 5 लेजो। 5 लेजो। हा। अब 5,000 रुपया, ठीक वात छ कला, 5,000 रुपया ले दो। हा। 5,000 रुपया लेतानी चलो आरो। हा। पण आणू कानी सगरेरो। हा। आणू डुंगरेर वाट। डुंगरेर वाट सगरे ती आणू। हा। एकच वाट। हा। एकच वाट। चलो आरो, चलो आरो। वा, वा। वाटे पर वा। रिसणा देख लिदो। हो। रिसणा देखते खमत। हो, धासो। रिसणा देखून धाटो। जशी ऊ केरो कला, ई का धाटो करतानी रिसणा ओर लार लागो। रिसणा ओर। रिसणा रे? हा। रिसणा लागो। वा। अब रिसणा लागेर बादेर माई। ई धाटो धाटो न झाडे लार जबगो। ई धाटो धाटो, हा। अन वो झाडे लार जबगो। रिसणा आयन झाडे सहित पकडेन। झाडे सहित पकडेन किदो जशी। पोरलो डोकरा हुशार वेतो, दोई हात पकड लिदो। दोई हात पकड लिदो। हा। आणि पछू माई रिसणा इम फरत ना डोकरा इम फरत। इम फर। नाचू किदे। नाचू किदे। हा। नाचू किदे, नाचू किदे। डोकरार काष्टाम वेते ते पिसा। वेते ते। धोतीम। हा। ढिले वेगे नाच नाच। ढिले वेगे जना। एक एक नोट पडेल लगे। एक एक नोट, एक एक नोट। सारी एकर भरो भरो नोटच नोट। डोकरा हानू। डोकरार कळजो कर लप। भगवा, जिमे तिमे ती मागन लायो। हा। अन आता कला सारी पडेल लगी कला नोट, अब काई करू रे भगवान? हा। काई करू, कसो करू? हा। वतरार माई। हा। छेळी चरा। छेळी चरायवाळो आयो। आयो। ओहो, ई काई कच्छ कला, ई काई चालूच कला भात। ई तो चालूच, पण नोट कतरी पडीच कला। नोट कला, हेट नोट, अन ऊचो मस्त कला रमरेज कला। छेळी तो चराया कला, छेळी चराया। पहिले ये लपेट। पण कला नोटे सामू जावा कला। ओ, ई गो, येनु रमणू चालू, आणि ई नोट वटायन करो। वटायन किदो जशी डोकरा नाचतू नाचतूच बरकायो। ए गटल्या। नोट कशेन वाटारो कला? ये नोट कला तारच काई कला? परबातीर रिचडान हंगारो चुकला नोट। परबातीर रिचडान हंगारो चुकला नोट, नोट फेकरो चुकला वो। आ बेसिक 5,000। आ बेसिक 5,000, मन कला 25,000 काम चुकला। सोयरी नोट हंगारो चुकला। हा, वटार छे कला। वा, वा। ओ। तोन जर चाहते वे। चाहते वे। तो मन मोकळो कर। ई कला रिचडा तारकन ल। ल, म ये लपेट लूचू। लपेट लूचू। म निकळूचू। अन दोपेरे ती कला निरा 500 री हांगस कला। 500 री, अब कला सोयर आटप की कला यार। निरा 500 री हांगस कला। परबातीर पिरियड छ कला। अब ई गटल्या कला बाप रे कतराक दन छेळी चराया बडा। ठीक छ कला। जा दो अब। हा। ओ, जालो कला आपण रिचडा पकडला कला, अन मस्त हंगाला कला 5-5 हजार, अन मस्त पुसदेर माई कला मोठ हानू किराणा दुकान लगाला कला। अब ई माटी हा। ठीक वात छ। अब हातेर माई रिचडा येन झला दिनो। डोकरा? डोकरा? एके मिनिटेम तो बंद। एके मिनिटेम। देख, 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 कला मन बंदी नोट पहिले मार कन कर ले द। हा। ये पूरी नोट मन जमा कर ले द। म कियू जनाच नचाय। हा, वोर बादेम कला म तोन कूचू कला। अब देख, ही नोटबंदी लगा लीदो, हा। गुडाम घाल लीदो, जरसेक थांब कला, मार खोळो खोसोडो रे कूचू कला। हा। हा, खोळोई खोसोड लीदो होत, तरी येन कळेर नी घेतला ना। फरलांग भर दूर निकळगो। फरलांग भर दूर रेगो, दूर चलेगो, जना काई कच? चाले द कला। चाले द। मस्त 500 री हाकाल कला अब। हा। हा, जना ई देलो रिजडा हातेम, हा। मस्त रमेल लगे, हा। जना रिजडा नाचो। रिजडा हांगवूच। हांगवूच। जे हांगच जे। काळ्या बोर, हा। चरपळा, हा। काळ्या बोर चरपळा, हांगणून काळो भूर। ई कवो ना। हा। काय रे, वो डोकरार म्हणा निरा सोयो सोयो री हांगो। अरे, हा बाबा। मार म्हणा 10 रुपया तो दरे गाय छापे सारू। अरे, एक चुनेर पुडीन 1 रुपया भोडा। 1 रुपया तो हांग रे, काय रे। करन कूचू। हा। हरगो। वा। पण कसे हांगे वाळो? करन भगवान भी आपणेन आसो हांग, आपकान आसो हैरान किदो। आपणेन दरसाल वाटच खेत घणो दच काई को। हा। आपकान खेत मस्त दिनो। मस्त दिनो, म्हणजे काळो भूर रिचडाच पकडायचा आपणे हातेमा। बस, मा करन केर छ मेरे भाइयो, हनु देवेन मत फसा, आपणेन भी उजनुज फसायवाळोच करताणी चालू विषय बार हमार श्री विलास भाऊ पवार, रेवाळ कातरवाड़ी। ये हमारे पवार साहेबे सामुती, हमारे श्रावण भाऊ सुतारेन 101 रुपयार देणगी देमावच। धन्यवाद, धन्यवाद। अभिनंदन करताणी चालू विषय सुरुवात। मान मळा दे ओरे जाणू तो। ए, नारी रो मत करे अपमान, उतार तनेरी खान। नाने मोटे रे दो जान, हानू तंदेरी खान। सेन केळो दे, ओरे दारू तो डाया, ओरे ओ। वा, वा, वा। हमारा दे, ओरे दारू तो डाया, ओरे ओ। ए, दासेरी सेन तू कारी, नया बाजा गो नर नारी। अना मोर वेळा जारी, जागेरी करो तयारी। कमी वेळ दे, ओरे दारू दोराया, दोरे दोरा। वा। हो, पण अशा प्रकारे ती के साधू संत मेरे भाइयो, की खरोखर नारी रो मत कर अपमान, उच्च रत्नेरी खान, नाने मोठे रे दो ध्यान, हानू संतेरी लिखान। सेन केणु छ, हा, की नारीर अपमान मत करो, नारीन ज्यादा मारो मत, घरेर बिरेन, हा, साहेब, मारणू कोनी। ओ नारी, नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए भीष्म अर्जुन। हो, वसे महान वीरेन जन्म दिनी। वो महावीरेन जन्म देवाळ हमारी याडी, एक प्रकारेरो अपमान मत करो, वोन एक प्रकारेर समजा समजून आपणे प्रपंचरे माई एक प्रकारेर सुखेती तम भी जीवन जगोन वोन भी जगे दो, वोन भी जगे दो। कारण मिठेपणेर माई भगवान छ, मिठेपणेर माई भगवान छ। अरे मीठो बोलो राधे राधे रोज पराठा। मीठो बोलो दिदनेर सपर छ, आछो वागो दिदनेर सपर छ। प्रेम ज लेणु, प्रेम ज देणु, खरी प्रेम कमाई कर लेणु। मीठो बोलो दिदनेर सपर छ। ए जगा खरा तो एकच धर्म। जगाला प्रेम अर्पावे। जगाला प्रेम अर्पावे। जगेर माई प्रेम अर्पण करो। हा। ऊज कामी आयवाळो छ। हा। हा। कबीर कुत्ता नाम का मोती नाम धराय। वा वा, गले दोरी प्रेम की तो जित खेचे उत जाय। हा, पछ प्रेम धागा महान छ आणि वो प्रेम तत्वेन एक प्रकारे जाणन लीजो आणि वोन समजन लीजो आणि एक प्रकारे तमारे वा वा, जीवनेम वतारो। जीवनेर माई वतारो। हा। कारण अरा, अरा मीठो बोलो राधे राधे रोज पराठा। अरा जो बाबो राधे राधे रोज पराठा। ए, भूपोया देन माटी खराणू। भूको आयो वोन बाटी करा। यज्ञ करेर काम छेनी हो। हा। यज्ञ गिज्ञ काहीच मत करो। हा। फक्त तीन चार वात केमेले साधू संत। हा। वोनच ध्यान करो। वा, वा। भूको आयो वोन बाटी करा। तरसो आयो वोन पाणी परा। जुनो परसराम महाराज भजनेर माई वचन माला केमेलो। हा। काई को? भूको आया वोना बाटी खराणू। भूको आया वोना बाटी खराणू। तरसो आया वोना पाणी पराणू। तरसो आया वोना पाणी पराणू। वाट भुलागी तेरी वाट वताणू। वाट भुलागी वोना वाट वताणू। मुठी को धर्म घर को सेवा। जगे मातो ना माने। भूको आयो वोन बाटी करा, तरसो आयो वोन पाणी परा, वाट भुलागी वे तो वाट वता, अन मुठी को दान कर, धर्म कर। हा, जना ऊ जगेर माई एक प्रकारे तमने ना किंमत मळच। हा, धर्म करा, धर्म करा, तेणे देव येतो घरा। धर्म पांडवाने केला, अंगी देव राबविला। अरे धर्म पांडव किदे तो भगवान वोनुर घर पाणी भरच, वोनुर घर वो हाती घोड धोच। पछ, पण धर्मेर माई ताकद महान छ। ओ, धर्म करी चाय। हा। अतराच कोनी, हा, कि ये जीवनेर माई, हा, जे जे वात अवश्य छ, हा, वो जरूरी करो। वा, वा। हो, आछोच करो पण। आछोच, आछोच। जीवन ई दुबार दुबार छेनी। दुबार दुबार छ का? छेनी, एकच। छेनी, एकच म्हणा। हा, पछ वोर माई आछो काम करन जाव, जना एक प्रकारे तमार कीर्ती रूपी ठेवा लार उरच। अतराच कोनी, ए गुरु दयाराम केरो बार बार। आबादारी करा। गुरु दयाराम केरो बार बार, आप तरी करलो विचार। ये जीवनेर माई विचार करो। कोनी काई? ये जीवनेर माई साधु संत ऋषी मुनी जपी तपी योगी ध्यानी, येनुर वात आपण एक प्रकारे ध्यान लेई चाय, सांभळी चाय आणि सांभळताणी आचरणेर माई लाई चाय, तो जी मनक्या जीवन छ, नाही तो मनक्या जीवन व्यर्थ छ। करताणी साधु संत के, नाग जन्म को आया ना नाही तो ठीक था रे बाबा। ठीक था। कसे नायक जे भूमीन बोझ आवे। हा? कारण माया जाळेमा भुलागो जीवडा। जीवडा, दन गुजरो। गुजर चाली रे रात। गुजर चाली रे रात। हा। भोळा मनक्या निंदेन जाग रे, जाग रे जाग। हा। अरे सोते सोते क्या सोते? जपे कृष्ण मुरारी। एक दिन ऐसा सोवे। लंबे पाव पसरी। लंबे पाव पसरी। एक दिन असोच होणू वेवाळो छ आपणे, पवार साहेब, की कोई वटाडेवाळो रेवाळो छेनी। पछ काई सोवा? कतराक सोवा? सो मत। निंदेती सावधान रो, जागो। जागो, जागे सो पाया। पाया। सोये सो खोया। खोया। पण जीवा ध्यानेम रखाडे रो। हा? करताणी संत बार बार के, ए माया जाळेमा भुलागो जीवडा। भारी खेलाडी, आछे आछेन ऊ तो पाड़ी भुलाड़ी। हो, धौलागिरी पर्वत पर जाने शंभू करता था तप। जब भिल्लन की गांठ पड़ी तो तब हुआ गप। हो, नारदेर नारदी। हाँ, ये मायामय। ये मायामय भी। हाँ। हो, क्या देखते दूर? वाह, वाह, देख ले हुजूरा हुजूर। हा, कशेन दूर देखेर काम छेनी। हो, पुराण मोठे मोठे काई गाथा खोलेर काम छेनी, साधू संतानु हारोळी मार मारन केरे। जगाव, निंदेन जगाव करन के पण। कशेन जागेवाळ बडा। करन केर छ। अतराज कोनी, शेवटेर माई, शेवटेर कडीर माई कवि लेख लखो की खरोखर गुरु दया राम उदो भक्तेरो भजने रे माया। हरिरो नाम लेला मुखे रे माया। गुरु राम दोरज दोई हात। जाणे मा भुलागो जीवाडा। वा, वा। जरा गुजारो गुजारा चाली रे राणा। शाबास। थोडा मना ज्ञानी रे राजा रे जा। ए माया जाळे मो भुलागो जीवाडा। जरा गुजारो गुजारा चाली रे राणा। थोडा मना ज्ञानी रे राजा रे जा। हो, हो। पछ देख, जगा, एक दन वात कस वेगी, एक वात का मात्र। कस वात वेगी? मिटकी कानी नानक्या डबरा माई बेटी वेरी। मिटकी नानक्या डबरा बेटी वेरी। जना मिटको परती आय, ए मिटकी, ए मिटकी। वा, वा। जना मिटकी की। काई कीची? ओ नणदोई कला काई कची? मांदी कला ये डबरार माई तू कला मर जाईस, कला पाणी सुका जाय मर जाईस। वा, वा। तो तू छी, तो चाल कला तोन समुद्रेम ले जान फेक दूजू कला। कई दन र कला पड र कला होत। वा, वांदो छे। वांदो छे कला। ठीक छे कला। चाल बा कला, कुण ले जाऊची कला। वा, बस कला मार पुटे बेजो कला। अब मिटको कानी मिटकीन पुटे बसार लीधो। वा, वा, चालो कुत्तो। चलो। कता तन्नक, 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 कुत्तो, कुत्तो। चलो जा। समुद्रेर काटे पर। मिटको हुबरेगो। उतर बाई कला। उतर बाई। ई तारो समंदर कला। ये देख। देख। येरे माई। दिंडू। येरे माई। मगर। येरे माई। माछली। येरे माई। कासव। येरे माई। जीव। येरे माई। चित्र। येरे माई। हाथी। येरे माई। हाथी छे। वतराज। होता। ये माई कला अनेक तरा जलचर प्राणी रछ। ओ, येर माई कला हसाबेती जीवन जगेस। तार हिशोबेती। तार हसाबेती जीवन जगेस कला। ठीक, ठीक कला, जो कला। नणदोई, जो कला। म जगूज कला। अब वात काई वेगी? मिटको वोर वोर मार्गेन चलेगो न मिटकी कानी सागरेम कुदगी। सागरेम कुदेर बादेर माई पहले दन कानी सिपसाप, सिपसाप पाणी आयो। पाणी आयो तो रुंगळी रांगळीर माई, पान पाचोळार माई, वो विचू विंगळी कानी तयार वेगे। अब तयार वेगे, दुसरे दन पडो मुसळधार पाणी। वेरव पाणी पडो, लाव लोट पाणी पडो तो पूर आय। विचू, विंगळी, पान पाचोळा समुद्रेर माई। ओ, अब विचू बुचुकडी खारो। मिटकी वतच उभी वेरी। हा, मिटकी परती देख रे। विचू कानी बुचुकडी खारो जना, याडी भगवान। याडी, ए, विचू मरच कला याडी। हो? थोडेसे कला आपण समुद्रेर मालकणच बणगीचा कला, थोडेसे कला आपण परमार्थ करन देखा कला। बचाला कला। बचाला या। हो? जना विचू परती देख रो या भगवान, मन बचायन चली यारी जी कला। मत माती को राजा, महाराजा, रथी, मारथी कला, ट्र, हनु घाबरच कला। तू कसे चली यारी? जाय दे कला, आय दे कला, मन काढे तो। वळख छेनी कला, पण येन वळखपत्र देणू लागे। येन कला वळखपत्र देणू लागे कला। आपण वळख छेनी कला। हो, अरी मिटकी, विचू कानी झोकेती वोर सामू मस्त देख रो। मिटकी पान पाचोळा सारी। वा, वा, बसारी पुटे। बसार लीधी पुटे। तोल मेलो नागी। ही नागी तोल मेलो। आब मारू। आब मारू पच मारू। आब ओळखपत्र दू, पच ओळखपत्र। आब मारू पच मारू। पण निकळे दे कला। परसिक जावा दा कला, आपण काटे लंग तो जावा कला, विचू केरो। अब धीरे, धीरे, धीरे मिटकी आंगत गी। ओ, विचू। नागी तोल मेलो ढेर, पण दर्शक काटे संग आयद कला। ओ, अन नेमका मिटकी कानी विचून छोड। वा, काटे पर्या लेकिन उतर भिया कला। दे दू कला एन ओळखपत्र विचू केरो। मारो नी दणको, असो दणको मारो नी, मिटकी बर काई। याडी आई कला तू कुण छी? विचू। विचू जुनी कला। ऊच केरो तो कला ओळखपत्र दू, दू। ओळखपत्र भकमणार दू करन केरो कला, पण ओळखपत्र कला देतू कोनी आय कला, आप दिनचू कला। पण वसो ई माया ओळखपत्र दच। हो, पण जरा धोके धाकेती जगन जावा। का? की एरे माई आछे आछे साधू साधू। एरे माई एक प्रकारेर चलेगे महान असो आजेरो प्रसंग। एक प्रकारेर सेवादास महाराजेर जयंती निमित्तेरो कार्यक्रम आत साजरो वेरो छ आणि वोरे सेवादास महाराज हमनेन खूब मोटो आशीर्वाद द। आणि शेवटी हमार एक गवळण तमारे उड्यांग सादर वेवाळ छ। मन वृंदावन मिठो लागे सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। मन वृंदावन मिठो लागे सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। मन वृंदावन मिठो लागे सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। घर घर ठाकुर तुळशी पूजा। घर घर ठाकुर तुळशी पूजा। म तो भोजन करेरो भुलागी सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। मन वृंदावन मिठो लागे सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। निर्मल जल यमुना की धारा। निर्मल जल यमुना की धारा। वो तो कृष्ण मुरली बजायो सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। मन वृंदावन मिठो लागे सखी, मन वाह, वाह। वृंदावन मिठो लागे सखी। मीरा कहे प्रभु गिरधर नागर। मीरा कहे प्रभु गिरधर नागर। हरि भजने बिना नर फिको सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। वाह, वाह। मन वृंदावन मिठो लागे सखी, मन वृंदावन मिठो लागे सखी। हा, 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 हा। असे प्रकारेती मन वृंदावन मिठो लागे सखी। वाह, वाह। मन वृंदावन मिठो लागे सखी। लागे सखी। की असे प्रकारेती साधु संत एक प्रकारेर आपणे सेरे जीवनेरे भले सारू अतरा महान वाक्य आपणे सारू लखन चलेगे। शेवटी मीराबाई की, की मीरा कहे प्रभु गिरधर नागर, हरि भजने बिना नर फिको सखी। हा। ये जीवनेर माई भजन न हो, हा। कीर्तन न सामळेम आयो, वाह, वाह। ना मुंडेम ना आयो, वाह, वाह। तो ई जीवन व्यर्थ छ करताणी, हा? हा। होरा के गोरा गाय, होरा के गोरा। सेवा पायो। होरा के होरा के गोरा गाय, होरा के गोरा। सेवा पायो। होरा के गो। कलियुगेमा विपरीत विया। कलियुगेमा विपरीत विया। बेन भाई रोवाया लागा जोया। बेन भाई रोवाया लागा जोया। 5 वर्षेरी नर भरतार मांगिया। 5 वर्षेरी नर भरतार मांगिया। 6 वर्षेरी नर गरबीन रे। 6 वर्षेरी नर गरबीन रे। असो कलो कलीमा मजा जाए। होरा के गोरा गाय, होरा के गोरा सेवा पायो। वाह, वाह। होरा के गो। हो, हमार गायवाळो म सुरेश महाराज राठोड, मुक्काम आसोला, पोस्ट तोरणा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा। मारो मोबाईल नंबर 8888612837। ई ध्यान करियो आणि ये नंबरे पर हमारो संपर्क साध्यो। ई एक तमने सेन विनंती। अतरा बोलतो मार कार्यक्रमेन अत रजा। जगद्गुरु सेवालाल महाराज की।